जा ना रे बजार, दिन भर गेम खेलत हस। मैं नइ जांव, पापा ल भेज। तोर पापा दसगात्र म गे हे रे। अरे यार, कहूँ बजार नइ गे, तेला बजार भेजथव। नइ जास त? ले चल दे, झोला दे। अ ले, बने सांट के लाबे सब्जी ला। ले न यार, जल्दी छांट। कभू नइ छांटे का गा? अरे आ न यार। इही बर सब्जी बेचत तइसे करत हवय। का होगे भाई? कोई भी सब्जी लिही त छांटही कइसे नहीं, उल्टा गोठियात। मोरे भाई ताय। मतलब तोरो करा सब्जी नइ लवं, नइ त मोला भोंद भांद देबे रे भइया। एक बात बतांव, ये सब करन टेढ़ा गोठियाथे, कुछ भी बोल देथे। हाँ, तभे हरय। नहीं, महूँ मजाक करत रहेंव। 1 किलो कर ना। अउ कइसे रुपया किलो यार? 40 रुपया किलो ताय। अउ करेला कइसे लगाय? सब बर 80 देथंव, तोर बर 60 लगाहूं। 1 किलो इहू लेहां तब फिर। ले 1 किलो कर यार। टमाटर होगे 20 रुपया किलो। हाँ, करेला होगे 30 रुपया। सब बर 80 देथंव, तोर बर 60 लगाहूं।